अस्य श्रीरामरक्षा स्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिक ऋषिः श्री सीतारामचन्द्रो देवता अनुष्टुप् छन्दः सीताशक्तिः श्रीमान् हनुमान् कीलकं श्री सीतारामचन्द्र प्रीत्यर्थे रामरक्षा स्तोत्रजपे विनियोगः। चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकम् अक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलं श्यामं रामराजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतूर्णधनुर्बाणो पाणिनक्तं चरान्तकं स्वलीलया जगत्रा तुमावीरभूतमजं विभुं रामरक्षां पठेत् प्राज्ञः पापग्निः सर्वकामदां शिरो मे राघवः पातु बालं दशरथ आत्मजः कौसल्येयो दृशो पातु विश्वामित्रप्रियः सुतिः घ्राणं पातु मखत्रात्रा मुखं सौमित्री वत्सलः जिह्वां विद्यानिधिः पातु कंठं भरतवन्दितः स्कन्धो दिव्यायुधः पातु भुजो भगनेशकार्मुकः करो सीतापतिः पातु हृदयं जामदगञ्जित मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्भं वदाश्रयः सुग्रीवेशः कटी पातु शक्थिनी हनुमत्प्रभुः उरुरघुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृत जानुनी सेतुकृत पातु जङ्घे दशमुखान्तकः पादो विभीषणः श्रीदः पातो रामखिलो वपुम् एतारामबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् स चिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत्। पातालभूतलव्योम चारणछद्मचारिणः न दृष्टमेति सक्तास्ते रक्षितं रामनामभिः रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो न लिप्तये पापैर्भुक्तिर्मुक्ति च वन्दति जगज्जयत्रैकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितं यः कण्ठे धारयेतस्य करस्था सर्वसिद्धयः वज्रपञ्जरनामेदं यो रामकवचं स्मरेत् अव्याहताज्ञः सर्वत्र लभते जयमङ्गलम् आदिष्टवान् स्वप्ने रामरक्षामिमां हरः तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः आरामः कल्पवृक्षाणां विरामः सकलापदाम् अभिरामस्त्रीलोकानां रामः श्रीमान् नः प्रभु तरुणो रूपसम्पन्नो सुकुमारो महाबलो पुण्डरीकविशालाक्षो चीरकृष्णाजिनाम्बरो फलमूलासिनोदान्तो तापसो ब्रह्मचारिणो पुत्रो दशरथस्यतो भ्रातरो रामलक्ष्मणो शरण्यो सर्वसत्त्वानां श्रेष्ठो सर्वधनुस्तां रक्षः कुलनिहन्तारो त्रातेयाम्नो रघुत्तमो आत्तसज्जधनुषा विशुस्प्रसा वक्षया शृगुनिसङ्गसङ्गिनो रक्षणाय मम रामलक्ष्मणा वक्रतः पथि सदैव गच्छतां सन्नतः कवची खड्गी चापबाणधरो युवा गच्छन्मनोरथानाश्च रामः पातु सलक्ष्मणो रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्स्थः पुरुषः पूर्णो कौसल्ययो रघुत्तमो वेदान्तवेद्यो यज्ञेशः पुराणपुरुषोत्तमः जानकी वल्लभः श्रीमान् प्रमेयपराक्रमः इत्येतानि जपे नित्यं मद्भक्तः श्रद्धान्वितः अश्वमेधाधिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः रामदूर्वादलं श्यामं पद्मनाक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामभिर्दिव्यैर्न ते संसारिणो नरा रामलक्ष्मणपूर्वजं रघुवरं सीतापतिसुन्दरं काकुत्स्थं करुणाळवं च गुणनिधिविप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तिमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः। श्रीराम राम रघुनन्दन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम शरणं भव राम राम श्रीरामचन्द्रचरणो मनसा स्मरामि श्रीरामचन्द्रचरणो वचसा गृह्णामि श्रीरामचन्द्रचरणो शिरसा नमामि श्रीरामचन्द्रो शरणं प्रपद्ये। माता रामो मत्पिता रामचन्द्र स्वामी रामो मत्सखा रामचन्द्रः सर्वस्व मे रामचन्द्रो दयालुर्नान्यं जाने चैव जाने न जाने दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुतिरस्यं तं वन्दे रघुनन्दनं लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरं तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये। मनोजपं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम् आपदामहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्।
भर्जनं भवबीजां नामार्जनं सुखसम्पदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं राजो राजमणिः सदा विजयेति राम रामेशं भजे रामेणाभिहता निशा चरचमु रामाय तस्मै नमः रामं नास्ति परायणं परतरं रामस्य दास्योऽहं रामे चित्तलहं सदा भवन्तु मे भो राम मामुद्धरः राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनामे वरानरे अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिकऋषिः श्रीसीतारामचन्द्रो देवता अनुष्टुप्छन्दः सीताशक्तिः श्रीमान् हनुमानकीलकं श्रीसीतारामचन्द्रप्रीत्यर्थे रामरक्षास्तोत्रजपे विनियोगः चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकम् अक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलं श्यामं रामराजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतूर्णधनुर्बाणो पाणिनक्तं चरान्तकं स्वलीलया जगत्रा तुमावीरभूतमजं विभुं रामरक्षां पठेत् प्राज्ञः पापग्निः सर्वकामदां शिरो मे राघवः पातु बालं दशरथ आत्मजः कौसल्येयो दृशो पातु विश्वामित्रप्रियः सुतिः घ्राणं पातु मखत्रात्रा मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वां विद्यानिधिः पातु कंठं भरतवन्दितः स्कन्धो दिव्यायुधः पातु भुजो भगनेशकार्मुकः करो सीतापतिः पातु हृदयं जामदगञ्जित मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्भं वदाश्रयः सुग्रीवेशः कटी पातु शक्थिनी हनुमत्प्रभुः उरुरघुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृत जानुनी सेतुकृत पातु जङ्घे दशमुखान्तकः पादो विभीषणः श्रीदः पातो रामखिलो वपुम् एतारामबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् स चिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत् पातालभूतलव्योम चारणछद्मचारिणः न दृष्टमेति सक्तास्ते रक्षितं रामनामभिः रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो न लिप्तये पापैर्भुक्तिर्मुक्ति च वन्दति जगज्जयत्रैकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितं यः कण्ठे धारयेतस्य करस्था सर्वसिद्धयः वज्रपञ्जरनामेदं यो रामकवचं स्मरेत् अव्याहताज्ञः सर्वत्र लभते जयमङ्गलम् आदिष्टवान् यथा स्वप्ने रामरक्षामिमां हरः तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः आरामः कल्पवृक्षाणां विरामः सकलापदाम् अभिरामस्त्रीलोकानां रामः श्रीमान् स नः प्रभु तरुणो रूपसम्पन्नो सुकुमारो महाबलो पुण्डरीकविशालाक्षो चीरकृष्णाजिनाम्बरो फलमूलासिनोदान्तो तापसो ब्रह्मचारिणो पुत्रो दशरथस्यतो भ्रातरो रामलक्ष्मणो शरण्यो सर्वसत्त्वानां श्रेष्ठो सर्वधनुस्तां रक्षः कुलनिहन्तारो त्रातेयाम्नो रघुत्तमो आत्तसज्जधनुषा विशुस्प्रसा वक्षया सृगुनिसङ्गसङ्गिनो रक्षणाय मम रामलक्ष्मणा वक्रतः पथि सदैव गच्छतां सन्नतः कवची खड्गी चापबाणधरो युवा गच्छन्मनोरथानाश्च रामः पातु सलक्ष्मणो रामो दासरथी शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्स्थः पुरुषः पूर्णो कौसल्येयो रघुत्तमो वेदान्तवेद्यो यज्ञेशः पुराणपुरुषोत्तमः जानकी वल्लभः श्रीमान् प्रमेयपराक्रमः इत्येतानि जपे नित्यं मद्भक्तः श्रद्धान्वितः अश्वमेधाधिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः रामदूर्वादलं श्यामं पद्मनाक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामभिर्दिव्यैर्न ते संसारिणो नरा रामलक्ष्मणपूर्वजं रघुवरं सीतापतिसुन्दरं काकुत्स्थं करुणाळवं च गुणनिधिविप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तिमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः श्रीराम राम रघुनन्दन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम शरणं भव राम राम श्रीरामचन्द्रचरणो मनसा स्मरामि श्रीरामचन्द्रचरणो वचसा गृह्णामि श्रीरामचन्द्रचरणो शिरसा नमामि श्रीरामचन्द्रो शरणं प्रपद्ये माता रामो मत्पिता रामचन्द्र स्वामी रामो मत्सखा रामचन्द्रः सर्वस्व मे रामचन्द्रो दयालुर्नान्यं जाने चैव जाने न जाने दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुतिरस्यं तं वन्दे रघुनन्दनं लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं
कारुण्यरूपं करुणाकरं तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये। मनोजपं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम्। आपदामहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्। भर्जनं भवबीजां नामार्जनं सुखसम्पदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं। राजोराजमणिः सदा विजयेति राम रामेशं भजे। रामेणाभिहता निशा चरचमु रामाय तस्मै नमः। रामं नास्ति परायणं परतरं रामस्य दास्योऽहं रामे चित्तलहं सदा भवन्तु मे। भो राम मामुद्धरः। राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनामे वरानरे। अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिकऋषिः श्रीसीतारामचन्द्रो देवता अनुष्टुप् छन्दः सीताशक्तिः श्रीमान् हनुमानकीलकं श्रीसीतारामचन्द्रप्रीत्यर्थे रामरक्षास्तोत्रजपे विनियोगः। चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकम् अक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलं श्यामं रामराजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतूर्णधनुर्बाणो पाणिनक्तं चरान्तकं स्वलीलया जगत्रा तुमावीरभूतमजं विभुं। रामरक्षां पठेत् प्राज्ञः पापग्निः सर्वकामदां शिरो मे राघवः पातु बालं दशरथ आत्मजः। कौसल्येयो दृशो पातु विश्वामित्रप्रियः श्रुतिः घ्राणं पातु मखत्रात्रा मुखं सौमित्री वत्सलः। जिह्वां विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः स्कन्धो दिव्यायुधः पातु भुजो भगनेशकार्मुकः। करो सीतापतिः पातु हृदयं जामदगञ्जित मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्भं वदाश्रयः। सुग्रीवेशः कटी पातु शक्तिनी हनुमत्प्रभुः उरुरघुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृत। जानुनी सेतुकृत पातु जङ्घे दशमुखान्तकः पादो विभीषणः श्रीदः पातो रामखिलो वपुम्। एता रामबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् स चिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत्। पातालभूतलव्योम चारणछद्मचारिणः न द्रष्टुमेति सक्तास्ते रक्षितं रामनामभिः। रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो न लिप्तये पापैर्भुक्तिर्मुक्ति च विन्दति। जगज्जयत्रैकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितं यः कण्ठे धारयेतस्य करस्था सर्वसिद्धयः। वज्रपञ्जरनामेदं यो रामकवचं स्मरेत् अव्याहताज्ञः सर्वत्र लभते जयमङ्गलम्। आदिष्टवान् यथा स्वप्ने रामरक्षामिमां हरः तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः। आरामः कल्पवृक्षाणां विरामः सकलापदाम् अभिरामस्त्रीलोकानां रामः श्रीमान् नः प्रभु। तरुणो रूपसम्पन्नो सुकुमारो महाबलो पुण्डरीकविशालाक्षो चीरकृष्णाजिनाम्बरो फलमूलासीनोदान्तो तापसो ब्रह्मचारिणो पुत्रो दशरथस्यतो भ्रातरो रामलक्ष्मणो शरण्यो सर्वसत्त्वानां श्रेष्ठो सर्वधनुस्तां रक्षः कुलनिहन्तारो त्रातेयाम्नो रघुत्तमो आत्तसज्जधनुषा विशुस्प्रसा वक्षया शृगुनिसङ्गसङ्गिनो। रक्षणाय मम रामलक्ष्मणा वक्रतः पथि सदैव गच्छतां सन्नतः कवची खड्गी चापबाणधरो युवा गच्छन्मनोरथानाश्च रामः पातु सलक्ष्मणो। रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्स्थः पुरुषः पूर्णो कौसल्येयो रघुत्तमो। वेदान्तवेद्यो यज्ञेशः पुराणपुरुषोत्तमः जानकी वल्लभः श्रीमान् प्रमेयपराक्रमः। इत्येतानि जपे नित्यं मद्भक्तः श्रद्धान्वितः अश्वमेधाधिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः। रामदूर्वादलं श्यामं पद्मनाक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामभिर्दिव्यैर्न ते संसारिणो नरा। रामलक्ष्मणपूर्वजं रघुवरं सीतापतिसुन्दरं काकुत्स्थं करुणाळवं च गुणनिधिविप्रप्रियं धार्मिकं। राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तिमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं। रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः। श्रीराम राम रघुनन्दन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम शरणं भव राम राम। श्रीरामचन्द्र चरणो मनसा स्मरामि
श्रीरामचन्द्रचरणो वचसा गृह्णामि श्रीरामचन्द्रचरणो शिरसा नमामि श्रीरामचन्द्रो शरणं प्रपद्ये माता रामो मत्पिता रामचन्द्र स्वामी रामो मत्सखा रामचन्द्रः सर्वस्व मे रामचन्द्रो दयालुर्नान्यं जाने चैव जाने न जाने दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुतिरस्यं तं वन्दे रघुनन्दनं लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरं तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये मनोजपं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम् आपदामहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं भर्जनं भवबीजां नामार्जनं सुखसम्पदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं राजोराजमणिः सदा विजयेति राम रामेशं भजे रामेणाभिहता निशा चरचमु रामाय तस्मै नमः रामं नास्ति परायणं परतरं रामस्य दास्योऽहं रामे चित्तलहं सदा भवन्तु मे भो राम मामुद्धरः राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनामे वरानरे अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिकऋषिः श्रीसीतारामचन्द्रो देवता अनुष्टुप्छन्दः सीताशक्तिः श्रीमान् हनुमानकीलकं श्रीसीतारामचन्द्रप्रीत्यर्थे रामरक्षास्तोत्रजपे विनियोगः चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकम् अक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलं श्यामं रामराजीवलोचनं जानकीलक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतूर्णधनुर्बाणो पाणिनक्तं चरान्तकं स्वलीलया जगत्रा तुमावीरभूतमजं विभुं रामरक्षां पठेत् प्राज्ञः पापग्निः सर्वकामदां शिरो मे राघवः पातु बालं दशरथ आत्मजः कौसल्येयो दृशो पातु विश्वामित्रप्रियः श्रुतिः घ्राणं पातु मखत्रात्रा मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वां विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः स्कन्धो दिव्यायुधः पातु भुजो भगनेशकार्मुकः करो सीतापतिः पातु हृदयं जामदगञ्जित मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्भं वदाश्रयः सुग्रीवेशः कटी पातु सक्थिनी हनुमत्प्रभुः उरुरघुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृतः जानुनी सेतुकृत पातु जङ्घे दशमुखान्तकः पादो विभीषणः श्रीदः पातो रामखिलो वपुम् एता रामबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् स चिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत् पातालभूतलव्योम चारणछद्मचारिणः न द्रष्टुमेति सक्तास्ते रक्षितं रामनामभिः रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो न लिप्तये पापैर्भुक्तिर्मुक्ति च वन्दति जगज्जयत्रैकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितं यः कण्ठे धारये तस्य करस्था सर्वसिद्धयः वज्रपञ्जरनामेदं यो रामकवचं स्मरेत् अव्याहताज्ञः सर्वत्र लभते जयमङ्गलम् आदिष्टवान् स्वप्ने रामरक्षामिमां हरः तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः आरामः कल्पवृक्षाणां विरामः सकलापदाम् अभिरामस्त्रीलोकानां रामः श्रीमान् नः प्रभु तरुणो रूपसम्पन्नो सुकुमारो महाबलो पुण्डरीकविशालाक्षो चीरकृष्णाजिनाम्बरो फलमूलासिनोदान्तो तापसो ब्रह्मचारिणो पुत्रो दशरथस्यतो भ्रातरो रामलक्ष्मणो शरण्यो सर्वसत्त्वानां श्रेष्ठो सर्वधनुस्तां रक्षः कुलनिहन्तारो त्रातेयाम्नो रघुत्तमो आत्तसज्जधनुषा विशुस्प्रसा वक्षया सृगुनिसङ्गसङ्गिनो रक्षणाय मम रामलक्ष्मणा वक्रतः पथि सदैव गच्छतां सन्नतः कवची खड्गी चापबाणधरो युवा गच्छन्मनोरथानाश्च रामः पातु सलक्ष्मणो रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्स्थः पुरुषः पूर्णो कौसल्ययो रघुत्तमो वेदान्तवेद्यो यज्ञेशः पुराणपुरुषोत्तमः जानकीवल्लभः श्रीमान् प्रमेयपराक्रमः इत्येतानि जपे नित्यं मद्भक्तः श्रद्धान्वितः अश्वमेधाधिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः रामदूर्वादलं श्यामं पद्मनाक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामभिर्दिव्यैर्न ते संसारिणो नरा रामलक्ष्मणपूर्वजं रघुवरं सीतापतिसुन्दरं काकुत्स्थं करुणाळवं च
गुणनिधि विप्र प्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तिमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः। श्रीराम राम रघुनन्दन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम शरणं भव राम राम श्रीरामचन्द्र चरणो मनसा स्मरामि श्रीरामचन्द्र चरणो वचसा गृणामि श्रीरामचन्द्र चरणो शिरसा नमामि श्रीरामचन्द्रो शरणं प्रपद्ये। माता रामो मत्पिता रामचन्द्र स्वामी रामो मत्सखा रामचन्द्रः सर्वस्व मे रामचन्द्रो दयालुर्नान्यं जाने चैव जाने न जाने दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुतिरस्यं तं वन्दे रघुनन्दनं लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरं तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये। मनोजपं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम् आपदामहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्। भर्जनं भवबीजां नामार्जनं सुखसम्पदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं राजो राजमणिः सदा विजयेत राम रामेशं भजे। रामेणाभिहता निशा चरचमु रामाय तस्मै नमः। रामं नास्ति परायणं परतरं रामस्य दास्योऽहं रामे चित्तलहं सदा भवन्तु मे भो राम मामुद्धरः। राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनामे वरानरे। अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिकऋषिः श्रीसीतारामचन्द्रो देवता अनुष्टुप् छन्दः सीताशक्तिः श्रीमान् हनुमानकीलकं श्रीसीतारामचन्द्रप्रीत्यर्थे रामरक्षास्तोत्रजपे विनियोगः। चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकम् अक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलं श्यामं रामराजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतूर्णधनुर्बाणो पाणिनक्तं चरान्तकं स्वलीलया जगत्रा तुमावीरभूतमजं विभुं रामरक्षां पठेत् प्राज्ञः पापग्निः सर्वकामदां शिरो मे राघवः पातु बालं दशरथ आत्मजः कौसल्येयो दृशो पातु विश्वामित्रप्रियः श्रुतिः घ्राणं पातु मखत्रात्रा मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वां विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः स्कन्धो दिव्यायुधः पातु भुजो भगनेशकार्मुकः करो सीतापतिः पातु हृदयं जामदगञ्जित मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्भं वदाश्रयः सुग्रीवेशः कटी पातु सक्थिनी हनुमत्प्रभुः उरुरघुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृतः जानुनी सेतुकृत पातु जङ्घे दशमुखान्तकः पादो विभीषणः श्रीदः पातो रामखिलो वपुम् एतारामबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् स चिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत्। पातालभूतलव्योम चारणछद्मचारिणः न द्रष्टुमेति सक्तास्ते रक्षितं रामनामभिः रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो न लिप्तये पापैर्भुक्तिर्मुक्ति च वन्दति जगज्जयत्रैकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितं यः कण्ठे धारयेतस्य करस्था सर्वसिद्धयः वज्रपञ्जरनामेदं यो रामकवचं स्मरेत् अव्याहताज्ञः सर्वत्र लभते जयमङ्गलम्। आदिष्टवान् स्वप्ने रामरक्षामिमां हरः तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः आरामः कल्पवृक्षाणां विरामः सकलापदाम् अभिरामस्त्रीलोकानां रामः श्रीमान् स नः प्रभु तरुणो रूपसम्पन्नो सुकुमारो महाबलो पुण्डरीकविशालाक्षो चीरकृष्णाजिनाम्बरो फलमूलासिनोदान्तो तापसो ब्रह्मचारिणो पुत्रो दशरथस्यतो भ्रातरो रामलक्ष्मणो शरण्यो सर्वसत्त्वानां श्रेष्ठो सर्वधनुस्तां रक्षः कुलनिहन्तारो त्रातेयाम्नो रघुत्तमो आत्तसज्जधनुषा विशुस्प्रसा वक्षया सृगुनिसङ्गसङ्गिनो रक्षणाय मम रामलक्ष्मणा वक्रतः पथि सदैव गच्छतां सन्नदः कवची खड्गी चापबाणधरो युवा गच्छन्मनोरथानाश्च रामः पातु सलक्ष्मणो रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बली
काकुत्स्थः पुरुषः पूर्णो कौसल्ययो रघुत्तमो वेदान्तवेद्यो यज्ञेशः पुराणपुरुषोत्तमः जानकी वल्लभः श्रीमान् प्रमेयपराक्रमः इत्येतानि जपे नित्यं मद्भक्तः श्रद्धान्वितः अश्वमेधाधिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः। रामदूर्वादलं श्यामं पद्मनाक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामभिर्दिव्यैर् न ते संसारिणो नरा। रामलक्ष्मणपूर्वजं रघुवरं सीतापतिसुन्दरं काकुत्स्थं करुणाळवं च गुणनिधिविप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तिमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं। रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः। श्रीराम राम रघुनन्दन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम शरणं भव राम राम। श्रीरामचन्द्र चरणो मनसा स्मरामि श्रीरामचन्द्र चरणो वचसा गृणामि श्रीरामचन्द्र चरणो शिरसा नमामि श्रीरामचन्द्रो शरणं प्रपद्ये। माता रामो मत्पिता रामचन्द्र स्वामी रामो मत्सखा रामचन्द्रः सर्वस्व मे रामचन्द्रो दयालुर्नान्यं जाने चैव जाने न जाने। दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुतिरस्यं तं वन्दे रघुनन्दनं लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरं तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये। मनोजपं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम् आपदामहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्। भर्जनं भवबीजां नामार्जनं सुखसम्पदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं राजो राजमणिः सदा विजयेत राम रामेशं भजे। रामेणाभिहता निशा चरचमु रामाय तस्मै नमः। रामं नास्ति परायणं परतरं रामस्य दास्योऽहं रामे चित्तलहं सदा भवन्तु मे भो राम मामुद्धरः। राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनामे वरानरे। अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिकऋषिः श्रीसीतारामचन्द्रो देवता अनुष्टुप्छन्दः सीताशक्तिः श्रीमान् हनुमानकीलकं श्रीसीतारामचन्द्रप्रीत्यर्थे रामरक्षास्तोत्रजपे विनियोगः। चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकम् अक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलं श्यामं रामराजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतूर्णधनुर्बाणो पाणिनक्तं चरान्तकं स्वलीलया जगत्रा तुमावीरभूतमजं विभुं। रामरक्षां पठेत् प्राज्ञः पापग्निः सर्वकामदां शिरो मे राघवः पातु बालं दशरथ आत्मजः कौसल्येयो दृशो पातु विश्वामित्रप्रियः श्रुतिः घ्राणं पातु मखत्रात्रा मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वां विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः स्कन्धो दिव्यायुधः पातु भुजो भगनेशकार्मुकः करो सीतापतिः पातु हृदयं जामदगञ्जित मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्भं वदाश्रयः सुग्रीवेशः कटी पातु शक्तिनी हनुमत्प्रभुः उरुरघुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृत जानुनी सेतुकृत पातु जङ्घे दशमुखान्तकः पादो विभीषणः श्रीदः पातो रामखिलो वपुम् एता रामबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् स चिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत्। पातालभूतलव्योम चारणछद्मचारिणः न दृष्टमेति सक्तास्ते रक्षितं रामनामभिः। रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो न लिप्तये पापैर्भुक्तिर्मुक्ति च विन्दति। जगज्जयत्रैकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितं यः कण्ठे धारयेतस्य करस्था सर्वसिद्धयः। वज्रपञ्जरनामेदं यो रामकवचं स्मरेत् अव्याहताज्ञः सर्वत्र लभते जयमङ्गलम्। आदिष्टवान् यथा स्वप्ने रामरक्षामिमां हरः तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः। आरामः कल्पवृक्षाणां विरामः सकलापदाम् अभिरामस्त्रीलोकानां रामः श्रीमान् स नः प्रभु। तरुणो रूपसम्पन्नो सुकुमारो महाबलो पुण्डरीकविशालाक्षो चीरकृष्णाजिनाम्बरो फलमूलासिनोदान्तो तापसो ब्रह्मचारिणो
पुत्रो दशरथस्यतो भ्रातरो रामलक्ष्मणो शरण्यो सर्वसत्त्वानां श्रेष्ठो सर्वधनुस्तां रक्षः कुलनिहन्तारो त्रातेयां नो रघुत्तमो आत्तसज्ज धनुषा विशुस्प्रसा वक्षयाश्रुगुनिसङ्गसङ्गिनो रक्षणाय मम रामलक्ष्मणा वक्रतः पथि सदैव गच्छतां सन्नतः कवची खड्गी चापबाणधरो युवा गच्छन्मनोरथानाश्च रामः पातु सलक्ष्मणो रामो दासरथी शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्स्थः पुरुषः पूर्णो कौसल्ययो रघुत्तमो वेदान्तवेद्यो यज्ञेशः पुराणपुरुषोत्तमः जानकी वल्लभः श्रीमान् प्रमेयपराक्रमः इत्येतानि जपे नित्यं मद्भक्तः श्रद्धान्वितः अश्वमेधाधिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः रामदूर्वादलं श्यामं पद्मनाक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामभिर्दिव्यैर्न ते संसारिणो नरा रामलक्ष्मणपूर्वजं रघुवरं सीतापतिसुन्दरं काकुत्स्थं करुणाळवं च गुणनिधिविप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तिमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः श्रीराम राम रघुनन्दन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम शरणं भव राम राम श्रीरामचन्द्र चरणो मनसा स्मरामि श्रीरामचन्द्र चरणो वचसा गृणामि श्रीरामचन्द्र चरणो शिरसा नमामि श्रीरामचन्द्रो शरणं प्रपद्ये माता रामो मत्पिता रामचन्द्र स्वामी रामो मत्सखा रामचन्द्रः सर्वस्व मे रामचन्द्रो दयालुर्नान्यं जाने चैव जाने न जाने दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुतिरस्यं तं वन्दे रघुनन्दनं लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरं तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये मनोजपं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम् आपदामहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं भर्जनं भवबीजां नामार्जनं सुखसम्पदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं राजो राजमणिः सदा विजयेति राम रामेशं भजे रामेणाभिहता निशा चरचमु रामाय तस्मै नमः रामं नास्ति परायणं परतरं रामस्य दास्योऽहं रामे चित्तलहं सदा भवन्तु मे भो राम मामुद्धरः राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम ततुल्यं रामनामे वरानरे अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिकऋषिः श्रीसीतारामचन्द्रो देवता अनुष्टुप्छन्दः सीताशक्तिः श्रीमान् हनुमानकीलकं श्रीसीतारामचन्द्रप्रीत्यर्थे रामरक्षास्तोत्रजपे विनियोगः चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकम् अक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलं श्यामं रामराजीवलोचनं जानकीलक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं शासितूर्णधनुर्बाणो पाणिनक्तं चरान्तकं स्वलीलया जगत्रा तुमावीरभूतमजं विभुं रामरक्षां पठेत् प्राज्ञः पापग्निः सर्वकामदां शिरो मे राघवः पातु बालं दशरथ आत्मजः कौसल्येयो दृशो पातु विश्वामित्रप्रियः श्रुतिः घ्राणं पातु मखत्रात्रा मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वां विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः स्कन्धो दिव्यायुधः पातु भुजो भगनेशकार्मुकः करो सीतापतिः पातु हृदयं जामदगञ्जित मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्भं वदाश्रयः सुग्रीवेशः कटी पातु शक्थिनी हनुमत्प्रभुः उरुरघुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृत जानुनी सेतुकृत पातु जङ्घे दशमुखान्तकः पादो विभीषणः श्रीदः पातो रामखिलो वपुम् एता रामबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् स चिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत् पातालभूतलव्योम चारणछद्मचारिणः न द्रष्टुमेति सक्तास्ते रक्षितं रामनामभिः रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो न लिप्तये पापैर्भुक्तिर्मुक्ति च वन्दति जगज्जयत्रैकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितं यः कण्ठे धारये तस्य करस्था सर्वसिद्धयः वज्रपञ्जरनामेदं यो रामकवचं स्मरेत्
अव्याहताज्ञः सर्वत्र लभते जयमङ्गलम् आदिष्टवान् यथा स्वप्ने रामरक्षामिमां हरः तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः आरामः कल्पवृक्षाणां विरामः सकलापदाम् अभिरामस्त्रीलोकानां रामः श्रीमान् स नः प्रभु तरुणो रूपसम्पन्नो सुकुमारो महाबलो पुण्डरीकविशालाक्षो चीरकृष्णाजिनाम्बरो फलमूलासीनोदान्तो तापसो ब्रह्मचारिणो पुत्रो दशरथस्यतो भ्रातरो रामलक्ष्मणो शरण्यो सर्वसत्त्वानां श्रेष्ठो सर्वधनुस्तां रक्षः कुलनिहन्तारो त्रातेयाम्नो रघुत्तमो आत्तसज्ज धनुषा विशुस्प्रसा वक्षया सृगुनिसङ्गसङ्गिनो रक्षणाय मम रामलक्ष्मणा वक्रतः पथि सदैव गच्छताम् सन्नतः कवची खड्गी चापबाणधरो युवा गच्छन्मनोरथानाश्च रामः पातु सलक्ष्मणो रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्स्थः पुरुषः पूर्णो कौसल्ययो रघुत्तमो वेदान्तवेद्यो यज्ञेशः पुराणपुरुषोत्तमः जानकी वल्लभः श्रीमान् प्रमेयपराक्रमः इत्येतानि जपे नित्यं मद्भक्तः श्रद्धान्वितः अश्वमेधाधिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः रामदूर्वादलं श्यामं पद्मनाक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामभिर्दिव्यैर्न ते संसारिणो नरा रामलक्ष्मणपूर्वजं रघुवरं सीतापतिसुन्दरं काकुत्स्थं करुणाळवं च गुणनिधिविप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तिमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः श्रीराम राम रघुनन्दन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम शरणं भव राम राम श्रीरामचन्द्रचरणो मनसा स्मरामि श्रीरामचन्द्रचरणो वचसा गृह्णामि श्रीरामचन्द्रचरणो शिरसा नमामि श्रीरामचन्द्रो शरणं प्रपद्ये माता रामो मत्पिता रामचन्द्र स्वामी रामो मत्सखा रामचन्द्रः सर्वस्व मे रामचन्द्रो दयालुर्नान्यं जाने चैव जाने न जाने दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुतिरस्यं तं वन्दे रघुनन्दनं लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरं तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये मनोजपं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम् आपदामहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं भर्जनं भवबीजां नामार्जनं सुखसम्पदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं राजो राजमणिः सदा विजयेत राम रामेशं भजे रामेणाभिहता निशा चरचमु रामाय तस्मै नमः रामं नास्ति परायणं परतरं रामस्य दास्योऽहं रामे चित्तलहं सदा भवन्तु मे भो राम मामुद्धरः राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनामे वरानरे अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिकऋषिः श्रीसीतारामचन्द्रो देवता अनुष्टुप्छन्दः सीताशक्तिः श्रीमान् हनुमानकीलकं श्रीसीतारामचन्द्रप्रीत्यर्थे रामरक्षास्तोत्रजपे विनियोगः चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकम् अक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलं श्यामं रामराजीवलोचनं जानकीलक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं शासितूर्णधनुर्बाणो पाणिनक्तं चरान्तकं स्वलीलया जगत्रा तुमावीरभूतमजं विभुं रामरक्षां पठेत् प्राज्ञः पापग्निः सर्वकामदां शिरो मे राघवः पातु बालं दशरथ आत्मजः कौसल्येयो दृशो पातु विश्वामित्रप्रियः श्रुतिः घ्राणं पातु मखत्रात्रा मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वां विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः स्कन्धो दिव्यायुधः पातु भुजो भगनेशकार्मुकः करो सीतापतिः पातु हृदयं जामदगञ्जित मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्भं वदाश्रयः सुग्रीवेशः कटी पातु सक्थिनी हनुमत्प्रभुः उरुरघुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृतः जानुनी सेतुकृत पातु जङ्घे दशमुखान्तकः पादो विभीषणः श्रीदः पातो रामखिलो वपुम् एता रामबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत्
सौचिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत्। पाताल भूतल व्योम चारण छद्म चारिणः न दृष्टमेति सक्तास्ते रक्षितं राम नामभि। रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो न लिप्तये पापैर्भुक्तिर्मुक्ति च वन्दति। जगज्जयत्रैकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितं यः कण्ठे धारये तस्य करस्था सर्वसिद्धयः। वज्रपञ्जरनामेदं यो रामकवचं स्मरेत् अव्याहताज्ञः सर्वत्र लभते जयमङ्गलम्। आदिष्टवान् यथा स्वप्ने रामरक्षामिमां हरः तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः। आरामः कल्पवृक्षाणां विरामः सकलापदाम् अभिरामस्त्रीलोकानां रामः श्रीमान् स नः प्रभु। तरुणो रूपसम्पन्नो सुकुमारो महाबलो पुण्डरीकविशालाक्षो चीरकृष्णाजिनाम्बरो फलमूलासीनोदान्तो तापसो ब्रह्मचारिणो पुत्रो दशरथस्यतो भ्रातरो रामलक्ष्मणो शरण्यो सर्वसत्त्वानां श्रेष्ठो सर्वधनुस्तां रक्षः कुलनिहन्तारो त्रातेयाम्नो रघुत्तमो आत्तसज्ज धनुषा विशुस्प्रसा वक्षया शृगुनिसङ्गसङ्गिनो रक्षणाय मम रामलक्ष्मणा वक्रतः पथि सदैव गच्छताम्। सन्नतः कवची खड्गी चापबाणधरो युवा गच्छन्मनोरथानाश्च रामः पातु सलक्ष्मणो। रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्स्थः पुरुषः पूर्णो कौसल्ययो रघुत्तमो। वेदान्तवेद्यो यज्ञेशः पुराणपुरुषोत्तमः जानकी वल्लभः श्रीमान् प्रमेयपराक्रमः। इत्येतानि जपे नित्यं मद्भक्तः श्रद्धान्वितः अश्वमेधाधिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः। रामदूर्वादलं श्यामं पद्मनाक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामभिर्दिव्यैर्न ते संसारिणो नरा। रामलक्ष्मणपूर्वजं रघुवरं सीतापतिसुन्दरं काकुत्स्थं करुणाळवं च गुणनिधिविप्रप्रियं धार्मिकं। राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तिमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं। रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः। श्रीराम राम रघुनन्दन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम शरणं भव राम राम। श्रीरामचन्द्रचरणो मनसा स्मरामि श्रीरामचन्द्रचरणो वचसा गृह्णामि श्रीरामचन्द्रचरणो शिरसा नमामि श्रीरामचन्द्रो शरणं प्रपद्ये। माता रामो मत्पिता रामचन्द्र स्वामी रामो मत्सखा रामचन्द्रः सर्वस्व मे रामचन्द्रो दयालुर्नान्यं जाने चैव जाने न जाने। दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुतिरस्यं तं वन्दे रघुनन्दनं। लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरं तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये। मनोजपं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम्। आपदामहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्। भर्जनं भवबीजां नामार्जनं सुखसम्पदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं। राजो राजमणिः सदा विजयेत राम रामेशं भजे। रामेणाभिहता निशा चरचमु रामाय तस्मै नमः। रामं नास्ति परायणं परतरं रामस्य दास्योऽहं रामे चित्तलहं सदा भवन्तु मे भो राम मामुद्धरः। राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनामे वरानरे। अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिकऋषिः श्रीसीतारामचन्द्रो देवता अनुष्टुप्छन्दः सीताशक्तिः श्रीमान् हनुमानकीलकं श्रीसीतारामचन्द्रप्रीत्यर्थे रामरक्षास्तोत्रजपे विनियोगः। चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकम् अक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलं श्यामं रामराजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतूर्णधनुर्बाणो पाणिनक्तं चरान्तकं स्वलीलया जगत्रा तुमावीरभूतमजं विभुं। रामरक्षां पठेत् प्राज्ञः पापग्निः सर्वकामदां शिरो मे राघवः पातु बालं दशरथ आत्मजः। कौसल्येयो दृशो पातु विश्वामित्रप्रियः श्रुतिः घ्राणं पातु मखत्रात्रा मुखं सौमित्रिवत्सलः। जिह्वां विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः
स्कन्धो दिव्यायुधः पातु भुजो भगनेशकार्मुकः करो सीतापतिः पातु हृदयं जामदगञ्जित मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्भं वदाश्रयः सुग्रीवेशः कटी पातु शक्थिनी हनुमत्प्रभुः उरुरघुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृत जानुनी सेतुकृत पातु जङ्घे दशमुखान्तकः पादो विभीषणः श्रीदः पातो रामखिलो वपुम् एतारामबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् स चिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत् पातालभूतलव्योम चारणछद्मचारिणः न दृष्टमेति सक्तास्ते रक्षितं रामनामभिः रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो न लिप्तये पापैर्भुक्तिर्मुक्ति च वन्दति जगज्जयत्रैकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितं यः कण्ठे धारयेतस्य करस्था सर्वसिद्धयः वज्रपञ्जरनामेदं यो रामकवचं स्मरेत् अव्याहताज्ञः सर्वत्र लभते जयमङ्गलम् आदिष्टवान् यथा स्वप्ने रामरक्षामिमां हरः तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः आरामः कल्पवृक्षाणां विरामः सकलापदाम् अभिरामस्त्रीलोकानां रामः श्रीमान् स नः प्रभु तरुणो रूपसम्पन्नो सुकुमारो महाबलो पुण्डरीकविशालाक्षो चीरकृष्णाजिनाम्बरो फलमूलासीनोदान्तो तापसो ब्रह्मचारिणो पुत्रो दशरथस्यतो भ्रातरो रामलक्ष्मणो शरण्यो सर्वसत्त्वानां श्रेष्ठो सर्वधनुस्तां रक्षः कुलनिहन्तारो त्रातेयाम्नो रघुत्तमो आत्तसज्जधनुषा विशुस्प्रसा वक्षया सृगुनिसङ्गसङ्गिनो रक्षणाय मम रामलक्ष्मणा वक्रतः पथि सदैव गच्छतां सन्नतः कवची खड्गी चापबाणधरो युवा गच्छन्मनोरथानाश्च रामः पातु सलक्ष्मणो रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्स्थः पुरुषः पूर्णो कौसल्ययो रघुत्तमो वेदान्तवेद्यो यज्ञेशः पुराणपुरुषोत्तमः जानकी वल्लभः श्रीमान् प्रमेयपराक्रमः इत्येतानि जपे नित्यं मद्भक्तः श्रद्धान्वितः अश्वमेधाधिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः रामदूर्वादलं श्यामं पद्मनाक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामभिर्दिव्यैर्न ते संसारिणो नरा रामलक्ष्मणपूर्वजं रघुवरं सीतापतिसुन्दरं काकुत्स्थं करुणाळवं च गुणनिधि विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तिमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः श्रीराम राम रघुनन्दन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम शरणं भव राम राम श्रीरामचन्द्रचरणो मनसा स्मरामि श्रीरामचन्द्रचरणो वचसा गृह्णामि श्रीरामचन्द्रचरणो शिरसा नमामि श्रीरामचन्द्रो शरणं प्रपद्ये माता रामो मत्पिता रामचन्द्र स्वामी रामो मत्सखा रामचन्द्रः सर्वस्व मे रामचन्द्रो दयालुर्नान्यं जाने चैव जाने न जाने दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुतिरस्यं तं वन्दे रघुनन्दनं लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरं तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये मनोजपं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम् आपदामहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं भर्जनं भवबीजां नामार्जनं सुखसम्पदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं राजो राजमणिः सदा विजयेति राम रामेशं भजे रामेणाभिहता निशा चरचमु रामाय तस्मै नमः रामं नास्ति परायणं परतरं रामस्य दास्योऽहं रामे चित्तलहं सदा भवन्तु मे भो राम मामुद्धरः राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनामे वरानरे अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिकऋषिः श्रीसीतारामचन्द्रो देवता अनुष्टुप्छन्दः सीताशक्तिः श्रीमान् हनुमानकीलकं श्रीसीतारामचन्द्रप्रीत्यर्थे रामरक्षास्तोत्रजपे विनियोगः चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकम् अक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलं श्यामं रामराजीवलोचनं
जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतूर्णधनुर्बाणो पाणिनक्तं चरान्तकं स्वलीलया जगत्रा तुमावीरभूतमजं विभुं रामरक्ष्यां पठेत् प्राज्ञः पापग्निः सर्वकामदां शिरो मे राघवः पातु बालं दशरथ आत्मजः कौसल्येयो दृशो पातु विश्वामित्रप्रियः सुतिः घ्राणं पातु मखत्रात्रा मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वां विद्यानिधिः पातु कंठं भरतवन्दितः स्कन्धो दिव्यायुधः पातु भुजो भगनेशकार्मुकः करो सीतापतिः पातु हृदयं जामदगञ्जित मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्भं वदाश्रयः सुग्रीवेशः कटी पातु सक्थिनी हनुमत्प्रभुः उरुरघुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृत जानुनी सेतुकृत पातु जङ्घे दशमुखान्तकः पादो विभीषणः श्रीदः पातो रामखिलो वपुम् एतारामबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् स चिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत् पातालभूतलव्योम चारणछद्मचारिणः न दृष्टमेति सक्तास्ते रक्षितं रामनामभिः रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो न लिप्तये पापैर्भुक्तिर्मुक्ति च वन्दति जगज्जयत्रैकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितं यः कण्ठे धारयेतस्य करस्था सर्वसिद्धयः वज्रपञ्जरनामेदं यो रामकवचं स्मरेत् अव्याहताज्ञः सर्वत्र लभते जयमङ्गलम् आदिष्टवान् यथा स्वप्ने रामरक्षामिमां हरः तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः आरामः कल्पवृक्षाणां विरामः सकलापदाम् अभिरामस्त्रीलोकानां रामः श्रीमान् स नः प्रभु तरुणो रूपसम्पन्नो सुकुमारो महाबलो पुण्डरीकविशालाक्षो चीरकृष्णाजिनाम्बरो फलमूलासीनोदान्तो तापसो ब्रह्मचारिणो पुत्रो दशरथस्यतो भ्रातरो रामलक्ष्मणो शरण्यो सर्वसत्त्वानां श्रेष्ठो सर्वधनुस्तां रक्षः कुलनिहन्तारो त्रातेयाम्नो रघुत्तमो आत्तसज्जधनुषा विशुस्प्रसा वक्षया सृगुनिसङ्गसङ्गिनो रक्षणाय मम रामलक्ष्मणा वक्रतः पथि सदैव गच्छताम् सन्नतः कवची खड्गी चापबाणधरो युवा गच्छन्मनोरथानाश्च रामः पातु सलक्ष्मणो रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्स्थः पुरुषः पूर्णो कौसल्येयो रघुत्तमो वेदान्तवेद्यो यज्ञेशः पुराणपुरुषोत्तमः जानकी वल्लभः श्रीमान् प्रमेयपराक्रमः इत्येतानि जपे नित्यं मद्भक्तः श्रद्धान्वितः अश्वमेधाधिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः रामदूर्वादलं श्यामं पद्मनाक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामभिर्दिव्यैर्न ते संसारिणो नरा रामलक्ष्मणपूर्वजं रघुवरं सीतापतिसुन्दरं काकुत्स्थं करुणाळवं च गुणनिधि विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तिमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः श्रीराम राम रघुनन्दन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम शरणं भव राम राम श्रीरामचन्द्र चरणो मनसा स्मरामि श्रीरामचन्द्र चरणो वचसा गृणामि श्रीरामचन्द्र चरणो शिरसा नमामि श्रीरामचन्द्रो शरणं प्रपद्ये माता रामो मत्पिता रामचन्द्र स्वामी रामो मत्सखा रामचन्द्रः सर्वस्व मे रामचन्द्रो दयालुर्नान्यं जाने चैव जाने न जाने दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुतिरस्यं तं वन्दे रघुनन्दनं लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरं तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये मनोजपं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम् आपदामहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं भर्जनं भवबीजां नामार्जनं सुखसम्पदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं राजो राजमणिः सदा विजयेति राम रामेशं भजे रामेणाभिहता निशा चरचमु रामाय तस्मै नमः रामं नास्ति परायणं परतरं रामस्य दास्योऽहं रामे चित्तलहं सदा भवन्तु मे भो राम मामुद्धरः राम रामेति रमे रामे मनोरमे
सहस्रनाम ततुल्यं रामनामे वरानरे। अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिकऋषिः श्रीसीतारामचन्द्रो देवता अनुष्टुप्छन्दः सीताशक्तिः श्रीमान् हनुमानकीलकं श्रीसीतारामचन्द्रप्रीत्यर्थे रामरक्षास्तोत्रजपे विनियोगः। चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकम् अक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलं श्यामं रामराजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतूर्णधनुर्बाणो पाणिनक्तं चरान्तकं स्वलीलया जगत्रा तुमावीरभूतमजं विभुं रामरक्षां पठेत् प्राज्ञः पापग्निः सर्वकामदां शिरो मे राघवः पातु बालं दशरथ आत्मजः कौसल्येयो दृशो पातु विश्वामित्रप्रियः श्रुतिः घ्राणं पातु मखत्रात्रा मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वां विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः स्कन्धो दिव्यायुधः पातु भुजो भगनेशकार्मुकः करो सीतापतिः पातु हृदयं जामदगञ्जित मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्भं वदाश्रयः सुग्रीवेशः कटी पातु शक्थिनी हनुमत्प्रभुः उरुरघुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृत जानुनी सेतुकृत पातु जङ्घे दशमुखान्तकः पादो विभीषणः श्रीदः पातो रामखिलो वपुम् एतारामबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् स चिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत्। पातालभूतलव्योम चारणछद्मचारिणः न दृष्टमेति सक्तास्ते रक्षितं रामनामभिः रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो न लिप्तये पापैर्भुक्तिर्मुक्ति च वन्दति जगज्जयत्रैकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितं यः कण्ठे धारयेतस्य करस्था सर्वसिद्धयः वज्रपञ्जरनामेदं यो रामकवचं स्मरेत् अव्याहताज्ञः सर्वत्र लभते जयमङ्गलम्। आदिष्टवान् यथा स्वप्ने रामरक्षामिमां हरः तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः आरामः कल्पवृक्षाणां विरामः सकलापदाम् अभिरामस्त्रीलोकानां रामः श्रीमान् स नः प्रभु तरुणो रूपसम्पन्नो सुकुमारो महाबलो पुण्डरीकविशालाक्षो चीरकृष्णाजिनाम्बरो फलमूलासीनोदान्तो तापसो ब्रह्मचारिणो पुत्रो दशरथस्यतो भ्रातरो रामलक्ष्मणो शरण्यो सर्वसत्त्वानां श्रेष्ठो सर्वधनुस्तां रक्षः कुलनिहन्तारो त्रातेयाम्नो रघुत्तमो आत्तसज्जधनुषा विशुस्प्रसा वक्षया सृगुनिसङ्गसङ्गिनो रक्षणाय मम रामलक्ष्मणा वक्रतः पथि सदैव गच्छतां सन्नतः कवची खड्गी चापबाणधरो युवा गच्छन्मनोरथानाश्च रामः पातु सलक्ष्मणो रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्स्थः पुरुषः पूर्णो कौसल्येयो रघुत्तमो वेदान्तवेद्यो यज्ञेशः पुराणपुरुषोत्तमः जानकी वल्लभः श्रीमान् प्रमेयपराक्रमः इत्येतानि जपे नित्यं मद्भक्तः श्रद्धान्वितः अश्वमेधाधिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः। रामदूर्वादलं श्यामं पद्मनाक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामभिर्दिव्यैर्न ते संसारिणो नरा रामलक्ष्मणपूर्वजं रघुवरं सीतापतिसुन्दरं काकुत्स्थं करुणाळवं च गुणनिधि विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तिमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः। श्रीराम राम रघुनन्दन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम शरणं भव राम राम श्रीरामचन्द्रचरणो मनसा स्मरामि श्रीरामचन्द्रचरणो वचसा गृह्णामि श्रीरामचन्द्रचरणो शिरसा नमामि श्रीरामचन्द्रो शरणं प्रपद्ये। माता रामो मत्पिता रामचन्द्र स्वामी रामो मत्सखा रामचन्द्रः सर्वस्व मे रामचन्द्रो दयालुर्नान्यं जाने चैव जाने न जाने दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुतिरस्यं तं वन्दे रघुनन्दनं लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरं तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये। मनोजपं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम् आपदामहर्तारं दातारं सर्वसम्पदां
लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं भर्जनं भवबीजां नामार्जनं सुखसम्पदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं राजो राजमणिः सदा विजयेति राम रामेशं भजे रामेणाभिहता निशा चरचमु रामाय तस्मै नमः रामं नास्ति परायणं परतरं रामस्य दास्योऽहं रामे चित्तलहं सदा भवन्तु मे भो राम मामुद्धरः राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनामे वरानरे।